गामां के मजाक सुणन आळां नै म्हारी राम राम। तो एक तुकबंदी सुणाऊं तन्नै मैं। अच्छा। एक तो जाट था, हाँ, और एक था मुगल। अच्छा। और तो दोनों बहुत गहरी दोस्ती। और वे एक दिन बैठे रूख तळै। हाँ। और वे नान्ही नान्ही आगी बूंद। अच्छा। बोले, आड़ै बैठांगे रै, आजा। हाँ। बैठे रहे, बोले, थम लेंगे जब चालांगे। न्यू बोल्या, अरे इतणै को तुकबंदी सुणाओ ना। अच्छा। न्यू बोल्या, जाट था भोळा भाळा। अच्छा। न्यू बोल्या, भाई, मन्नै ना आंदी। हाँ, तू सुणा। तू ए सुणा दे, देख, तू कहवैगा, मैं भी कह दूंगा। तो न्यू बोल्या, अक रै जाट रै जाट, तेरे पायां कै बांध दूंगा खाट। अच्छा। वो बोल्या, अरे, यूं क्यों है? बोल्या, क्यों, यूं क्यों है? बांध दी खाट। हाँ। तो वो जाट भी सोचण लग गया, मैं के कहूँ? मैं के कहूँ? और तो न्यू बोल्या, मुगल रै मुगल, मुगल रै मुगल। मुगल रै मुगल, हाँ। तेरे पायां कै बांध दूंगा उखळ। हाँ। न्यू बोल्या, या के तुकबंदी हुई? न्यू बोल्या, अरे चाहे किम्मे ना हो, तेरे पायां नै तो खूब फोड़ेगा। भोळा भाळा जाट। हाँ, भोळा भाळा जाट इसा ही है। हाँ, उसका तो बंधी रहेगी, उसके हाँ, पति है। उसके तो पायां फोड़ देगा, वो तो चाहे छोड़ देगी हो। हाँ। और तो बेबे बंदा सुणाओगी, वे बहुत बढ़िया सै, मतलब बीती हुई बात है। और बेबे दयालु भी धरती के ऊपर है, पापी भी धरती के ऊपर सै, तो वे इनकी है, दयालु मिले और पापी भी मिले, और तो इनके बीच में के के होया, बता दो। अच्छा, राम राम बेबे। एक बुढ़िया थी। अर वा बुढ़िया बहुत गरीब थी, ना तो उसका बाळक बेबे, अर बूढ़ा गया उसका मर। अच्छा। अर वा एक नदी के किनारे अपनी झोपड़ी घाल रही थी। अच्छा। ये पंचायती प्लाट नहीं होया करै। हाँ। ओड़ै। अर ये पहले सरपंच बण्या करते ना, उन सरपंचां धोरै किसे नै बहका ली वा, अक तू मंगलसूत्र दे दे तेरा, मैं तेरी आड़ै झोपड़ी घलवा दूंगा। उसने दे दिया बेचारी ने, के करे? हाँ, और के हाँ, दे दिया बेबे, अपणा मेरा ना ज्ञान ना। हाँ, अपणा घाली झोपड़ी, ठीक रहते, ठीक गुजारा होता। जब तीसरी योजना आई ना, वा के काम करया करती, वा लाकड़ी बेचे, बढ़ई कै जावै, सूखी लाकड़ी ल्यावै और अपनी बेच आवै। ये तेरे मेरे किसी ले ले। अक रोटी पोण नै चूल्हे पर जो रोटी पोया करते बेबे। हाँ, सारी चूल्हा पोया करती। और तो वा बेबे सबका अपणा एक भरोटा बंधवावै, 2 रुपया में ले जावै उसके तै और अपणा बेच आवै। एक दिन एक कोई राधा थी, कि राधा बेटी लकड़ी ले ले, अक ठीक सै अम्मा आ जा, लकड़ी दे दे। वा बेबे तड़कै और भी घणी लेके आइए, क्यों सर्दी आगी, ये आग बाळण और सेकण नै भी चाहिए हमनै। अच्छा जी, बहुत बढ़िया। उसका अच्छा और फालतू फालतू लेण लगी बेचारी का, और बढ़िया गुजारा होण लग गया। हाँ। रोज आवै जावै और अपणा खावै, रोटी कदे वो खवा दे, कदे अपणी जाके सांझ के अपणा पो ले। दिन में जिसका लाकड़ी गेरै, कदे कोई खवा दे, हाँ, वो दे दे, अपणा उसका ठीक गुजारा चाल रहा है। जाके अपणा झोपड़ी में सो जावै, किसे का कोई डर भय नहीं। ठीक मजे तै अपणा टाइम बीत पहले डर भय कोनी होया करता। हाँ, पहले डर ना होया करते। और फिर वो गाम के धोरै झोपड़ी होगी। हाँ, एक दिन सै ना, वो तीसरी योजना में जो मुखिया बण्या, सरपंच बण्या, उसने के सोची, उसने उड़ै बणाण की और किमे प्लान बणाण की सोच ली। अच्छा, स्कूल, हाँ, या गौशाला, गौशाला कुछ बणाण की सोच ली, वा झोपड़ी आ गई उसके बीच में। वो न्यू बोल्या, वो लाकड़ी गेरण आई ना, उस तै बोल्या कि इस अम्मा नै बोलिए, मेरे तै बात करके जागी। उसके घरआली बोली, देखियो के बात करोगे, बेचारी बुढ़िया सै, तंग मत करियो। बोल्या, ना कोई तंग ना करूँ मैं, फिर एक बार मेरे धोरै भेज दियो, ठीक सै। वा उसका आई लाकड़ी गेरने, तो वा बोल्या कि अम्मा तन्नै वो बुलावै सै, मुखिया बुलावै सै। वा बेचारी डर गई, के करण बुलावैगा मुखिया? हाँ। हाँ। और तो वो गई कि मुखिया जी राम राम, अक राम राम अम्मा, आ जाओ, आपनै वा झोपड़ी हटाणी पड़ेगी। अक मैं किधर रहूंगी बेटा? न्यू बोल्या, अक मैं के करूँ, वो तो तन्नै हटाणी पड़ेगी। अक ना, मैं तो ना हटाऊं। न्यू बोल्या, अक ना माँ, वा तो बहुत जरूरी सै, हटाणी सै। वा कोन्या मानी बेबे, बड़वा उड़ै तै आगी अपणै। वा तो अपणै फिर रोज के करै, अपणै उसके तै लाकड़ी लेवै बढ़ई के तै, और अपणै वो कर दे, दिया वो सारा कर दिया। हाँ, दो दो आने बच जां। दो दो आने बच जां बेचारी के। एक दिन उस मुखिया नै कहा कि माँ नै झोपड़ी हटाई उस अम्मा नै? अक ना। तो तम न्यू करो, दो नौकरां ताईं बोल दिया कि जाओ तम और उसकी झोपड़ी नै ढाह आओ। वा तो जी गई लाकड़ी बेच के नै, जाके देखै तो हाय राम, यू के ढा दी। ढा दी। पापी है। अर वा तो बेबे अपणी बेचारी उड़ै सोगी उस दिन। अगले दिन कित रोटी पोवै, कित के करै अपणे जी। फिर वा तो आण के नै सो बढ़ई के तै ली लाकड़ी, अर वा बोल्या कि अम्मा रोटी खा ले। अक हाँ, मैं तो रोटी खाऊंगी। और दिन वा एक खाया करती। अर वा न्यू बोली, माँ, एक रोटी और लेके आओ, एक तो खा ली, एक और लेके आओ। अक हाँ बेटी, एक और लेके आ, मन्नै सांझ का ना खाई। वा न्यू बोली, क्यों ना खाई सांझ नै अम्मा, के बात? पोई नहीं थी? न्यू बोली के कित पोई, मेरी तो झोपड़ी ढा दी। न्यू बोली, किसने? अक उस मुखिया ने ढवा दी। अक अच्छा, उसने क्यों ढवा दी? अक वो न्यू कह सै अक आड़े मैं कुछ बनाऊंगा, या खाली कर आड़े तै। अर देख बेटी, मन्नै तेरे मंगलसूत्र दे के नै मोल ले रखी सै, अर इस तै दो योजना पहले, अर इब यो ढवावै सै। न्यू बोली, अक अच्छा अम्मा, उस बढ़ई ताई बताई कि अम्मा के साथ न्यू न्यू करे सै वो मुखिया। चलो पांच सात आदमी लेके नै उसके धोरे जावांगे। वो बेबे गया, गया तो सारे जने इकट्ठे हो गए कि यो अम्मा के साथ क्यों अन्याय करे सै तू? हाँ। क्यों ढवावै सै उसकी झोपड़ी? न्यू बोल्या कि मैं तो भाई आड़ै गौशाला बनाऊंगा, या तो बीच में आवे सै। वा न्यू बोली कि देखो ना, मन्नै तो या ले रखी सै। फिर बोला, जब ले रखी होगी, इसकी कोई सी रजिस्ट्री सै? ल्या दिखा, इसका के प्रूफ सै तेरे धोरे? न्यू बोली, प्रूफ तो मेरे धोरे कोन्या। न्यू बोल्या, चाला पाड़ दिया। वो न्यू बोले कि ना भाई, ये गलत काम करया तन्नै, ये मत करा। न्यू बोल्या, ना भाई, मेरा तो ऑर्डर सै, मैं तो करूंगा। वो ना मान्या बेबे, गांव का सरपंच था, ना मान्या। वो बेचारे आगे, सारे आगे। अगले दिन उन नौकरां तै बोल्या कि उस अम्मा ने कोन्या ठाया अपना सामान? अक ना। अक अच्छा, तो न्यू करो, उसने सामान ठा के ना, और उसका, आड़े ले आओ। हाँ, आड़े ले आओ। बेबे, वो तो गए अपने, वो बेचारी बुढ़िया थी, वो सामान ने लागे ठाण, और वो तो आगे चिपट गई। न्यू बोली, ना भाई, अब मैं तो ना ठाण दूं। आई सही दुख आवे बेबे, एक बेचारी का रहन बसेरा, और वो खुश है, तो दुख तो आवे ही सै। उसने जी जिसे वा खुश थी, तो उसने धक्का मारा उसका, उसका सिर जाके न पत्थर पर लग गया। और बेचारे का फूट गया और वो बेहोश होगी। वो तो डरती भाज गई। अच्छा। अब वो बुढ़िया तो मर गई। मर गई। उसने ठा के ना, भाजे को ना ठा के ना, और थोड़ी सी आगे जंगल से में छोड़ आई, उसने उठाया आई। बेहोश है ना। हाँ। बेबे, और वो तो अपने आगे उस मुखिया का ना बताई कि हमने न्यू न्यू करी, सारा सामान ठा ल्याए, सारा सामान ठा ल्याए, तो फिर अगले दिन उसने तो फिर लाकड़ी देनी थी। वो बढ़ई बोल्या, आज अम्मा ना आई तक। वा न्यू बोली, हाँ बीरन, के बात सै? और पूछी जिसका लाकड़ी लेके आया करती, अम्मा कोन्या आई? अक ना। अक अच्छा, आज कित गई, कित गई? अक चलो टोहवांगे भाई, अम्मा तो पाई कोन्या, बुढ़िया तो कित गई। वो गए जाके देखत ढूंढते ढूंढते और उड़ै पहुंच गए और देखत बेचारी बेहोश पड़ी। उसको पानी का छिट्टा छट्टा दिया और उसका पट्टी वट्टी करी और उसने लेके आए, होश में आ गई। अक के हुआ? अक न्यू न्यू मेरा सामान न ठावैं थे, मैं खुश होती, मेरा धक्का मारा। अक ओ हो हो, यो तो गलत काम करया। चलो उस मुखिया धोरै चालांगे। सारे घणे आदमी इकट्ठे होके गए। अक तन्नै यो काम क्यों करे, या मरवाई क्यों बुढ़ी? तन्नै तो मार के गेरया था। न्यू बोल्या, मन्नै तो ना करे यो काम। फिर बोल्या, कित सै तेरे नौकर? वा बुढ़िया न्यू बोली कि इस नौकर ने इसके ने धक्का मारा। फिर इसने कही सै, जब तो उसने यो काम करया सै। न्यू बोल्या, मन्नै तो न्यू कही थी, सामान ठा ल्याइयो, मन्नै न्यू ना कही। वो जिसने वो धक्का मारा था ना, वो लिकड़ के भाजन लग गया। वो सारे जणा ने पकड़ लिया, बोल्या, भाजेगा कित? न्यू बोल्या कि इसने धक्का मारा था मेरा। और वो न्यू बोल्या कि इस मुखिया ने कही थी मेरे ताई तो। न्यू बोल्या, हाँ, सरपंच ने कही थी। न्यू बोल्या कि मन्नै तो धक्का मारण की ना कही, मन्नै तो सामान की कही थी। तन्नै गलत काम क्यों करया? वो सरपंच भी उसने छोह में आ गया। और तो न्यू बोल्या कि भाई चाला हो गया, तो वो पायां पड़ गया बुढ़िया के। न्यू बोल्या, माँ, माफ कर दे, मन्नै ताई तो न्यू एक मैं तो खुश हूँ था, तो छोड़्या कोनी, धोखे ते लाग गया, मैं तो जान के ना मारूँ था। अरे फिर ना मारे था तो कम से कम मन्नै होश में ले आवे, मेरी दवाई बूटी करावे, पट्टी करावे, तो तन्नै न्यू बोल्या, मन्नै सोची तू मर गई। तो मन्नै माफ कर दे माँ, माफ कर दे। बेचारी का ऐसा है दिल। माँ तो माफ कर दिया करे, माफ कर दिया करे। फिर बताओ, बुढ़िया कित जावे, कित रहवे, बड़ी समस्या हुई बेबे। रो मुखिया माने है ना, मन्नै गौशाला बनानी सै उड़ै, मैं नहीं बना सकता इसकी झोपड़ी। तो तू बता, तू कितनी जमीन हो सै, के जा रे का 5-7 हाँ, एक बता, गज में कोनी दे सका। नहीं दे सकता, ये जुल्म की। फिर वो जो सा बढ़ई था ना, वो न्यू बोल्या कि माँ, तू म्हारे रहवे, चल, म्हारे तेरे बेटा ना, बहू ना, और म्हारे माँ ना। हाँ। चल, तू म्हारे धोरै रह कर हमने आज से तू अपनी माँ बना ली। हाँ। तो वा तो बेबे फिर उनके धोरै रहण लग गई। ना लाकड़ी बेचनी, ना लाकड़ी बेचनी, ना पोनी, हाँ, पोई पाई खानी। पोई पाई खानी। न्यू बोली, बेटा, मैं कुछ तो करके खाऊं। न्यू बोल्या, ना माँ, बतेरा कर लिया तन्ने। हाँ, इब तू आड़े रह, म्हारे तो राम का नाम ले, बढ़िया ढाल मौज तै रह। तन्ने कोई दुख नहीं होगा। गंगा, इसे धर्मी आदमी भी हैं, जिनके कतान या धरती माता अर यो आकाश डट्या होया सै। डट्या होया सै। तो इनके तान डट्या, जो अपने माँ बापां ने काढ दे हैं, इसे भी हैं। इसे भी सै। और जो इसे भी हैं, वे दूसरे के माँ बापां की सेवा करें हैं। बहुत। हाँ, तो देखो, पापी भी, धर्मी भी धरती के ऊपर है। हाँ, सारे ढाल की दुनिया सै। जब बते डट रहा सै आकाश पाताल, ना तो के रा के हो जाता, ना तो परला आ जाती। तो इनका सारा है। सही कहे बेबे, उस वर्गे बणो, धर्मियां वर्गे, जित्ती वा दूसरे ने रला ली, और तो बे राम राम बेबे। राम राम।